नमस्कार भाई लो। का हाल बा? ठीक बार लोनु। तो स्वागत बा हमरा अपन राहुल ब्लॉग में। तो आज सप्तमी के दिन ह तो आदमी देखी तैयारी वारी हो के नहा धोआ के आदमी रेडी हो गईल। तो तनी जाए के बा बाजार पर अपन पंडाल में तनी कुछ काम उम बा तो ओकरा के करे के बा। आज से माई के आँख खुली वही में काम बा थोड़ा। तो शाम के आँख खुली तो वही में जायम सन। तो अभी थोड़ा आइला सक फोन की तनी आवल लोग थोड़ा काम बा कह के निपटा दिया कि शाम के भीड़ ना पड़ी। तो हम देखी रेडी हो गए आदमी। हमारे रूम ह, खिड़की ह, आओ दिखाओ तनी बालकनी हमार। तो देखी लो ये हमारे घर ह। हमारे यार तरन बाइक लेके तो आदमी जाई संगे तनी हाथ उठ बता दी काहे कि सब अपन फर्ज बनता ई सब करे के। तो अपने यार की कहनी है फोन की तनी लेके आओ गाड़ी तनी चले के बा अपन बाजार पर थोड़ा काम उम बा कह के फिर वो चलेगी शाम के थोड़ा उतना भीड़ ना पड़ी। तो आवत तरन उ तो जानी सन तर के आगे अपना ब्लॉग में दिखाओ तनी अपन कन पूरा बाजार अपन पूरा के पंडाल जो बनल बा सब साल से बढ़िया इस साल अपन पंडाल बनल बा VIP। तो शाम के पूरा रंगारंग कार्यक्रम हुई। आगे के ब्लॉग में हम दिखाओ तनी चल के पंडाल अपन। गाइस मेरा दोस्त आ गया है। हेलो बोल। हेलो। 1 घंटे बाद वेट करने के बाद आया है अभी। तो देखिए हम लोग जा रहे हैं अब पंडाल में। ये हमारे गांव का व्यू है। हमारा गांव में नहीं के सड़क साला देखा तार लो भाई लो। रोड के कमी हो गई बा पूरा। साला खेत पर जाते नहीं सब ठीक बा। चल चलो। हई हमनी के स्कूल हो गई देखी इतना भारी स्कूल। मेला में देखी जलेबी छनाए लागल बा। हमने के पहुंच गइल बा कनपुरा बाजार पर। अब देखी रहो दिखाओ तरी अपन दुर्गा जी के पंडाल। देखी हमनी के मेला खातिर प्रशासन के भी सेवा मिलल बा। ई रहल स्टेज और देखी चली रहो दिखाओ तनी कनपुरा के भव्य पंडाल 2024 के। तो पूरा जोरों शोरों से मेला दम लागल बा कनपुरा बाजार पर। शाम के पूरा भीड़ से भर जाई। चलिए देखी कनपुरा की पंडाल है 2024 के। देखी रो बताइए लोग कैसे लगा था पंडाल। ही एक बार पूरा जोरों शोरों से मेला दम लागल बा। देखिए हमारा मंटू टेंट हाउस के सहयोग से मंटू टेंट एंड को कनपुरा बाजार के तरफ से स्टेज बनल बा ठीक बा। एक बार पूरा देखिए हम कनपुरा बाजार के नज़ारा चारों तरफ पूरा जोर शोर से कार्यक्रम के आगाज होके वाला बा। देखिए यहाँ पंडाल देखी चली रो अंदर दिखाओ तनी पंडाल अपन देख कर पूरा के पंडाल अपन। अभी आँख को नहीं खुलल। ये हमारे दोस्त नाम बता अमलेश राम है अमलेश कुमार। देखी आई दुर्गा जी हमनी के पंडाल हमनी के आगे गाँव के लड़का हमार। हमारे गांव के रोहित भाई पूरा जोरों शोरों से लागल बारन पंडाल सजावे में। इनकर योगदान बहुत बा। एक बार अभी हमारे देखी अमलेश भाई पूरा लागल बारन। थोड़ा थोड़ा काम करत तरन हल्का फुल्का लेकिन भारी काम नहीं करत भाई उतना। बहुत देरी बा ठीक बा 4-5 बजे आँख खुली तब तक आदमी सर सफाई करता।
लागल बा मार के हटाओ हटाओ मार के करेंगे। देखी चारों ओर अभी काम चलता। अड़हुल के फूलवा से हरावा बनवनी हो लाले लाले सढ़िया टिकुलिया महावर लवनी हो लाले लाले। आवा हो चला माई बोलले बारी हंसला तोले बारी चला कर दर्शन कीजिया हर साय रात मयरिया सपना देखौली चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे। फिर कुछ देर बाद गोइनी संग गमला लिया फूल के कहे कि तनी सजावट उजावट में तनी अच्छा लगी। तो मंटू के द्वार पर जाके गुलदस्ता लेके जाता नहीं से पंडाल में कहे कि रोला सा ढेर तो आदमी गाड़ी से लेके गईला सा ठीक बा। आदमी गुलदस्ता लेके जाता अब जाके थोड़ा उतारी मेन रोड से और मेन रोड से तब पंडाल के व्यू देखी कितना मस्त लागता। देखी कितना गर्दा पंडाल बनल बा अब की बार। देखी हमार मंटू भाई और अमलेश भाई देखी गुलदस्ता उतार के रखता रह लो। काफ़ी मेहनत बा इनका लोग के प्रति। एक दिल से आदमी सब पूजा पाठ में लीन बा। पूरा गुलदस्ता आ गई एक बाद उतार के धराता फिर एक सजावटी में काम लगी। तो थोड़ी देर बाद हमने एक के रकम सन फिर देखी बहुत मेहनत करता भाई हमार। उतार उतार अमलेश उतार। देखिए हमारे शशि भैया पूरा सुबह से उठ के नहा धोवा के पूजा पाठ में आ गई बनी। पूरा पूजा पाठ होता आज। काला सारा खाइल दियारी जगमग जाता भक्ति के भाव में मनवा जय जय करता। पूरा देखी टाइम हो गई बा शाम के 4 बजे तक। अब कुछ देर में पूरा भरल भरल लागी पूरा। प्रोग्राम के तैयार बा। काम ले जो हमार कनपुरा पंचायत के वर्तमान सरपंच उदय भैया जी भी आयल बनी और देखा तानी कि काम सही से होता कि नहीं। यहाँ के हमारे पूजा समिति में बहुत बड़ा योगदान दिले बनी। अरे आग ये देखिए अंदर के कुछ इस प्रकार सजावट के बाद दिखाई देता पंडाल। झुमुका हलावा सुनो रे गधरा गधरावा सुनो रे श्रद्धा जगले बारी अपन बनोले बारी मंदिर के घंटी जिया भीतरी सुना जियारा में जोगन के जोगवा जगौली चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी
चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे। तो देखी फिर नहा धोआ के आदमी जाता क्या आँख खुले का टाइम हो गई बा। पंडित जी वेद चार तनी अपन चल रो दिखाओ तनी बढ़ रही हमारा ब्लॉग में। आरोग्यवस्तु मम गृहे परिवारे सुख शांति समृद्धि महिमान सर्वपूर्वेशाः चन्द्रदेवाः सेवन्तिका वकुला चम्पकपाटलाब्जे पुण्या गजातिकट्टे लरसा लवस्ते वेलवा प्रवाल तुलसी दलमंजरे पापानि जन्मांतरगताच्च तानि सर्वाणि नश्यन्ति परदक्षां पदे पदे यानि कानि च पापानि जन्मांतरगतानि च तानि सर्वाणि नश्यन्ति परदक्षां पदे पदे दक्षां दक्षां निवेदयामि शुद्धे विदेशेताय नमः। देखिए हमार कमिंदा भैया के हाथ से दुर्गा जी के पट खोलल जाता। जय हो जय माता दी जय माता दी। आँख हम दुर्गा जी के खोल गईल जयकारा लगा। सच्चे दरबार की अड़हुल के फूलवा से हरावा बनवनी हो लाले लाले सढ़िया टिकुलिया महावर लवनी हो लाले लाले। आवा हो चला माई बोलले बारी हंसला तोले बारी चला कर दर्शन कीजिया हर साय राते मयरिया सपना देखौली चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे। काला सारा खाइल दियारी जगमग जाता भक्ति के भाव में मनवा जय जय करता। झुमुका हरावा सुनो रे गधरा गधरावा सुनो रे श्रद्धा जगले बारी अपन बनोले बारी मंदिर के घंटी जिया भीतरी सुना जियारा में जोगन के जोगवा जगौली चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे। माई के चरण के धुरिया लीला सजी पाँव के पायलिया मन के आंगन बजी। बिने बिहारी पवन भइले भक्ति में मगन गइले गीत दिलावा में श्रद्धा सजाए माई मोरी दुलारी के संदेश बाटे चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे चलो चुनरी चढ़ावे।